सर, एक ठे बीड़ी देवा ना। मोर बर गुटखा ला दे। चुप बे। सारा जब देख तब गुटखा बीड़ी मांगत रहत। ओकर धीरे कहा ना, तो बाहर में सुन डारही त फेर ड्यूटी के टाइम नशा करत हे के। धन तुमन के दर्द ला। अरे चोदू सारा। गया। गुटखा ल छोड़ एती, नहीं तो परही मुटका। एती तीन झन टूरी भागे वाला केस आय, तेला लिख। दिमाग। सारंगा, सारंगा, सारंगा। एती का, काय तेला, चोर मन ला का कहत हे? चल बता। इंस्पेक्टर साहब, मोला एफआईआर लिखवाना हे, मोर नोनी भागे। चला जल्दी ओ टुरा के धरिहा। मतलब ओ टुरा ल धरिहा कहत हवं। रुको जरा। ए भाई राम, ये अपन के ल धर नहीं सके तो टुरा ल का धरही? सारा सबको मारिया। का देखत हस? तोला नहीं कहत हंव, तोर बंदूक ल कहत हंव। बंदूक ल का? पुलिस, पुलिस, हमर नोनी भाग गे हे, मोला जल्दी धरा। का? तोला धरी? ऐसे ही समझ लो। मतलब हमर नोनी धरा, ओ टुरा गोड़ हाथ तोड़ फोड़ के फेंक दे सब, धर सारा ला। धर सारा, खाक लाडू, मोर मौसी के बेटा। का हमन इहाँ कुकरी दारू बांटत हन? जे हमन बलाबो त आ जाही। सारा ल इहाँ केस के मारे हमर डौकी संग सुते पाता, न हागे पाता, न मुते पाता। भाग। तोला अंदर कर। वैसे धर दा, हाँ, मोर कामेच हे। इंस्पेक्टर साहब, मोर मितान के बेटी भागे, भाई लिख, तुरंत लिख। कतक ला लाओ? कतक ला टूरी भागे वाला केस ला लिखबो, इहाँ टूरी भागे वाला केस लिख लिख के सारा शरीर भर के केस झर गे। लेकिन बता, उमर? उमर लेरबेठी। नाम? मटमठी। गांव? छटपटी। हाइट? 12 इंच 3 फुट, ओही 7 मीटर। ऐसने सारा हे हम ऐसे के। अरे। ओ, हमर मितान के भैंसिन के ओकर लइका हे। कैसा लगा मेरा मजाक? सारा पशु साला हे। ये हम पक्का चोरी हारी केस लिखवा। इंस्पेक्टर साहब, मोला फाइन लिखवाना हवय। हाँ, हाँ, तोर पैसा चोरी होगे तेकर बर। ना, मोर साढ़ू, बड़े साढ़ू। ओए रे, ओए, तोर पैसा चोरा ले। अरे, मोर बड़े साढ़ू के बेटी हे, वो एक ठन पकड़। हाँ, वो दोनों झन मिल के तोर पैसा चोराइस हे ना? ए, चुप बे। पूरा बात तो सुन। मोर बड़े साढ़ू के बेटी हे ना, एक ठन टुरा संग भाग गे हवय, जाने, ओकरे एफआईआर लिखवाना हे। ये दादा, मोला माफ कर दे गा, मैं तोर केस ला नहीं लिखे सका। आबा। फेर मैं तोर केस ला लिखिया, त भगोइया मन मोर रात भर में मर्डर कर दिही, मोला माफ कर दे दादा, ओत्ते झिझक में। नहीं लिखबे त मैं जिला में जाहाँ। दादा, बाबा, तोर गोड़ कहाँ? मैं तोर पाँव परत हँव गा, मोर जगह 50,000 पैसा ले ले। ए, चुप बे। मन के बढ़िया से बढ़िया करदार, आओ ना। ता चुप, सारा। जेल में हंसा धंसा भी तोल कुठिया। मस्त। अउ मन के बर बिहा कर दे मस्त। अउ मैं ना ऊपर से वो 10,000 तनखा भी दहा हर महीना। लेकिन मैं 20 झी भागे ते मन जगह पंगा ले नहीं सकत हँव। नान नान लोग लइका मोला माफ कर दे गा। तोर पाँव परत हँव। जा तैं जा, जा बाबू, जा। जा ना। इंस्पेक्टर साहब, मोला ना एफआईआर लिखवाना रहिस हवय। तोरो टूरी भागे वाला केस हे ना? एकदम सही। खत्म। हे भगवान, मोर लोग लइका ल बढ़िया खुश राखबे। गुड बाय, गया, टाटा, गुड। अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना, ताकि जब मैं